हाँ तो विनोद बात ऐसा बा कि अपन सरकार के एक गाना ही रहे, खेसारी भैया सरकार के अपना गाना ही रहे 3 या 4 दिन हो गए ठीक बा। मीठा मीठा बथेला कमरिया पियावा के देहल ह दरद, मीठा मीठा बथेला कमरिया, बहुत अच्छा गाना रहे, बेहतरीन गाना रहे, वो सब सुन ले हम जा ठीक बा। और तो ऐसे अपना भैया के प्यार से दिए जा, अपना सरकार के सपोर्ट कर जा खेसारी लाल यादव भैया के कि रोज गाना लेके आवत रस, बेहतरीन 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 ठीक बा। तो कल सुबह में भैया गाना ही रहेगो रिलीज भइल बा ठीक बा, बहुत गाना बेहतरीन बा, बहुत अच्छा बा। राम जाने पोस्टर देख रहा भैया, राम जाने बहुत गाना अच्छा बा। तो कल सुबह में भैया के रिलीज भई रहे, अभी शायद 2 मिलियन चल गया व्यू ठीक बा। लेकिन ऐसे ही प्यार से बात भरपूर बनले रही अपना खेसारी लाल भैया पर, रोज गाना लेके आवत रस, रोज गाना लेके आवत रस। और आज बात कर रहे बानी अपन सरकार के बारे में कि गाना के म्यूजिक थोड़ा सा चोरी हो गया ठीक बा। गुड्डू गोल्डन यादव भैया के गाना आई बा, बहुत अच्छा गाना बा, वो हम सुन ले बानी कम से कम 10 या 20 बार हम गाना सुन चुकल बानी ठीक बा। अपन सरकार के गाना आई बा मीठा मीठा बथेला कमरिया, मतलब गाना बहुत अच्छा बा। और गुड्डू गोल्डन भैया के गाना आई बड़ी है, यादव जी के दिहल ह दरदिया बथता कमरिया मोर, यादव जी के दिहल ह दरदिया, देखा तो पोस्टर यादव जी के दिहल ह दरदिया मीठा मीठा बथेला कमरिया, बहुत अच्छा गाना बा दोनों, मतलब बहुत अच्छा बा। लेकिन म्यूजिक थोड़ा सा चोरी भइल बा ठीक बा। गुड्डू गोल्डन भैया के गाना आई बड़ी आज बहुत अच्छा वो गाना। तो बाकी उससे कोनो बात नहीं है ठीक बा, अपन सरकार दोनों हो जा गुड्डू गोल्डन भैया और खेसारी भैया, यही से कुछ हम बोलल नहीं चाहत, दोसर के निकल रही तो कुछ बोलबो करती ठीक बा। तो अपन सरकार गाना आई मीठा मीठा बथेला कमरिया पियावा के दिहल ह दरद, तो 1 नंबर ट्रेंडिंग अभी चलता, देखा जा 1 नंबर सरकार के गाना हो अपना खेसारी लाल भैया, पावर एजे ले चालू होला खेसारी भैया ले, पावर एजे ले खत्म होला खेसारी भैया ले। तो गुड्डू गोल्डन भैया गाना आई बड़ी मतलब बहुत बेहतरीन गाना बा, बहुत बेहतरीन, बहुत सुपर हिट गाना बा, मतलब सुनला के बाद एकदम कह दिल बानी 20 या 25 बार गाना सुन चुकल बानी हम। यादव जी के दिहल ह दरदिया, देख जा यादव जी के दिहल ह दरदिया, बहुत अच्छा गाना बा, बहुत बेहतरीन बा। तो ऐसे दोनों भैया पर सपोर्ट कर रहे हैं अपना खेसारी लाल भैया पर और गुड्डू गोल्डन भैया पर ठीक बा। हाँ तो ये बतावे खातिर आई रही भाई हमारे का अपना सरकार गाना आई रहे खेसारी भैया के मीठा मीठा बतेला कमर ठीक बा। और भैया का आई बा गाना गुड्डू गोल्डन भैया के यादव जी के दिहल ह दरदिया, वही गाना बढ़िया वही म्यूजिक बा ठीक बा। लेकिन बहुत मस्त बा गाना ठीक बा, दोनों गाना जाके मिला लीजा एक लेखा गाना, एकदम बुझाता कि भैया गले मोहन खेसारी भैया ये गाना यादव जी के दिहल दरदिया। तो बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में और लेकर कुछ है अलग अंदाज में ठीक बा। चलता नहीं भाई इसमें प्यार से बात सपोर्ट कर रहे जाए चैनल के कि रोज वीडियो बना के लेके आई हम रोज वीडियो, एपी9 भोजपुरी चैनल सब्सक्राइब कर लीजिए ठीक बा। चलता नहीं भाई, जय भोजपुरी समाज।